सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। खरना के बाद 36 घंटा के निर्जला उपवास चैती छठ में शुरू। कल लोग खैलन प्रसाद, आज डूबते सूरज के देल जाए अर्घ। वासंतिक नवरात्रा के आज छठा दिन है। भक्त सभे करतन माय कायतायनी के पूजा। वक्फ विधेयक अब लोकसभा के बाद राज्यसभा में पेश कयल जाए। ई विधेयक के लोकसभा में पक्ष में 283 वोट त विपक्ष में 232 वोट पड़ल। गृह मंत्री अमित शाह कहलका कि विपक्ष अल्पसंख्यक सभे के वोट बैंक लेल कर रहल है गुमराह। बिहार में कांग्रेस के 40 जिला अध्यक्ष में 20 गो पिछड़ा, अति पिछड़ा और दलित वर्ग से हत। राहुल से भी बढ़ के देलन कन्हैया कुमार बयान, कहलन अंग्रेज लेखा समाज के तोड़ रहल है भाजपा। सुनीता विलियम्स के भारत रत्न देवे के मांग उठ रहल है। बैंकॉक में BIMSTC सम्मेलन में शिरकत करे लेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बैंकॉक रवाना हो गलन। नक्सली अब संघर्ष विराम लेल तैयार है। केरल के त्रिशूर स्थित कुंडल मनियम मंदिर में जाति भेदभाव के लेके एगो कर्मचारी देलक इस्तीफा। बिहार के पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव के तबीयत बिगड़ल, दिल्ली एम्स में भर्ती। जहानाबाद के पहल बीघा गांव में घर में लूटपाट के दौरान गोली मार के एगो शिक्षिका स्नेह लता के हत्या कर देवल गए। पाकिस्तानी राष्ट्रपति आसिफ अली जरदारी के तबीयत बिगड़ल। दुनिया भर में हर 14वां अरबपति भारत में है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप रोकलन शोध अनुदान, हजारों नौकरी पर है खतरा। गाजा में इजरायली हमला में 32 फिलिस्तीनी के मारे जाए के है खबर। भूकंप प्रभावित म्यांमार में रेड क्रॉस आउ चीनी सहायता कर्मी पर होलक है हमला। हिंद महासागर में अमेरिका तैयार कैलक बम वर्षक विमान। परैया बाजार में मनावल गेल सनाला उर्स, कव्वाली के कैल गेल आयोजन। गुरुआ विधायक होलन शामिल। संतोष कुमार के बनावल गेल कांग्रेस गया जिलाध्यक्ष। स्पीड ट्रायल से पहले धनबाद रेलखंड पर चलावल गेल खलिया ट्रेन। गया पटना हाईवे पर सड़क हादसा में पूर्व वाटर बोर्ड के चेयरमैन इंद्रदेव विद्रोही हो गलन घायल। आओ अब कुछ खेल के समाचार। दोसर का वनडे में भी न्यूजीलैंड पाकिस्तान के 84 रन से हरा के 2-0 के अजय बढ़त ले लेलक। आईपीएल में गुजरात बेंगलुरु के हरा दिलक, जकरा चलते अब अंक तालिका में पंजाब सबला ऊपरे हो गए। यशस्वी जायसवाल अब मुंबई टीम से न खेल के गोवा टीम से खेलता है। संजू सैमसन बनल चाहतन राजस्थान के कप्तान। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।